तो गुरु लोगन, कैसे हो आप मन? देखो, अमलेश नागेश के ले शुरू होगे मया के कहानी, ये मूवी ना बहुत ही जल्द थिएटर में रिलीज होने वाला हवे। अब ज्यादा दिन नहीं बचे हे। बात करबो ये मूवी के, त ये मूवी के हाइप ना कुछ अलग ही लेवल में बढ़ गया हवे। और ये चीज के फायदा अमलेश नागेश तो उठाना चाहिए ना। तो गुरु लोगन, अगर आप मन ला पता नहीं होय तो आप मन ला बता देत हावों कि अमलेश नागेश के एक ठक अउ मूवी आने वाला हवे, जेन मूवी के अनाउंसमेंट ना अमलेश नागेश ह कर दिस हवे, कब रिलीज होही कहिके। हाँ भाई, आप मन ला बता देत हूँ, अगर आप मन ला पता नहीं है तो अमलेश नागेश के नया मूवी आने वाला हवे, जेन मूवी के नाम हवे मोहित साहू कृत अमलेश नागेश स्टारिंग फिल्म गुइया। अउ बात करबो ये मूवी गुइया के, त ये मूवी के अभी सिर्फ ना पोस्टर ला रिलीज करे हावे। अउ भाई, का तबाही पोस्टर हावे। ये मूवी के पोस्टर ला देख के ये पता चल जाथे कि ये मूवी में ना फुल एक्शन देखे बर मिल जाही। देखो यार, अभी तक हमन ना अमलेश नागेश ला कॉमेडी करत देखत आत हवन, लेकिन वोला ना ये मूवी में एकदम सीरियस रोल में देखने वाला हवन, जो कि ना देखे में बहुत ही मजा आने वाला है। बात करबो अभी रिलीज होने वाला हवे ले शुरू होगे मया के कहानी के, त ये मूवी है ना सिर्फ लव स्टोरी पे बेस्ड होने वाला हवे। अउ ये मूवी में हमन ला लव स्टोरी के अलावा शायद ही एक्शन देखे बर मिलही, ये तो मूवी देखे के बाद ही पता चलही। लेकिन भाई, अभी अमलेश नागेश के ले शुरू होगे मया के कहानी के इंतजार खत्म नहीं होए हावे, अउ अमलेश नागेश भाई है ना अपन दूसरा मूवी के अनाउंसमेंट कर दिस हावे। ये ला कथे एक्साइटमेंट लेवल बढ़ाना। इसे आप मन ला बता देत हवों, ये मूवी ल बनात हवे मोहित साहू अउ एकर निर्देशक हरे मनीष मानिकपुरी अउ कैमरामैन के बात करबो त रजत सिंह राजपूत हरे। बात करबो मोहित साहू के, त मोहित साहू है ना एकर से पहले बहुत ही अच्छा अच्छा मूवी दे हावे, जेन मूवी मन के नाम हावे, पहली मूवी ओकर हरे लव दीवाना, दिलेश साहू स्टारिंग फिल्म, अउ दूसरा मूवी हरे जोड़ीदार, दिलेश साहू, मन कुरैशी स्टारिंग फिल्म, अउ तीसरा मूवी हरे जोड़ीदार 2, दिलेश साहू स्टारिंग फिल्म, अउ चौथा मूवी हरे तीन ठन भोकवा रिटर्न। बहुत ही अच्छा मूवी हावे, ऐसे ऐसे मूवी दे हावे मोहित साहू ह, जेन ह फिलहाल में अभी यूट्यूब में एक ठक मूवी रिलीज करिस हावे, जेन मूवी के नाम हावे जोड़ीदार 2। अउ ये मूवी ह बनत हावे एन माही फिल्म्स प्रोडक्शन के बैनर तले। अउ बात करबो ये मूवी गुइया के, त ये मूवी है ना कुछ अलग होने वाला है, काबर कि भाई ये मूवी में अमलेश नागेश हावे, अउ आप मन ला पता हावे अमलेश नागेश के क्रेज छत्तीसगढ़ में कैसे हावे। त भाई आप मन ला बता देत हूँ, ये मूवी से रिलेटेड आगे जो भी जानकारी आही मोर वीडियो के जरिए से आप मन ला देखे बर मिल जाही। तो चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहू, काबर कि मैं ह बहुत सारा अपडेट आप मन ला देने वाला हावों, शायद ही आप मन ला पता होही, तो सब्सक्राइब करना तो बनथे ना। तो चैनल ला सब्सक्राइब करके रखो, वीडियो अच्छा लगे तो लाइक घलो कर दो। अगर आप मन मन कुरैशी के आने वाला मूवी सिया के राम से रिलेटेड कुछ जानकारी जानना चाहत हावो, त मैं ह ये वीडियो में ओकर से रिलेटेड बात करे हावो, आप मन वो वीडियो भी देख सकत हो। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।